पानी चाय सब कुछ बड़ी अच्छा लगल, बड़ा निक लगल गाँव में आके। हाँ हाँ बहुत होली सब हो जाए। एगो और गाना एगो दूगो होई, चाचा जी के आदेश बा फरमाइश बा तो होकबे करी। हाँ हाँ हवन होत रहे, काम होत रहे। कहे के कैसे हो बड़ी अच्छे एगो कन्हैया जी पर गाना बा कि अरे सांवली सूरत पे मोहन। एगो बात बता दी, सांवर लोग से लोग दूर रहेला, लेकिन जवन संवारका में बात बताऊन गोरका में नहीं खे। हाँ क्या बात है, बड़ा अच्छा वो गाना। आजकल के जमाना में हमने के आई बनी सन एगो बेटी लड़की के शादी में शादी बनू शादी हो जाए 1 साल के बाद अगर हनुमान जी का कृपा हुई तो सोहर गावे जायम सन ओइजा जायम सन गावे। कौन गाना कि अरे जुगे जुगे जिया सुललनवा जय हो कि अरे भवनवा के भाग जागल हो ए ललना लाल भइले कि कुलवा के दीपक कि मनवा में आस लागल हो। ई गावे जैमसन बबनी की यहाँ जहाँ घर बहु जा 1 साल के बाद जैमसन भगवान की कृपा हुई तो। लेकिन आई एगो गाना सुना दिलवा सबके। दुनिया में बेटा बेटा सब कोई कहता, मानतनी लड़के जो हैं कुल के दीपक होते हैं चाचा जी, लेकिन लड़कियां जो है वो घर की लक्ष्मी होती है। लड़कियां जो है घर की लक्ष्मी होती है। अगर बेटी ना हुई तो बहू कहाँ से मिली, बेटी है तो बहू है। बता दूं आप सबों से कि इस जमाने में जिस घर में जिस पिता के हाथ से जिस माँ के हाथ से एक लड़की का कन्यादान न हो, अगर कोई घर में आंगन में कन्यादान न हो वो घर घर नहीं, वो आंगन आंगन नहीं होता। मैं चाहूंगी उस लड़की के लिए उस पिता के लिए एक जोरदार ताली बजनी चाहिए प्रेम से। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद। जिस घर में अगर कन्यादान ना हो वो घर घर नहीं होता। जिस घर में आंगन में कन्यादान हो जाए वो घर स्वर्ग हो जाता है। तो कहना है एगो लड़की अपना माई के कोख में बिया चाची। घर में जमाना बदल गई, आजकल लड़की लोग पहले ही चेक करा के लड़की मार देता, लेकिन लड़की अगर नहीं रहेगी तो फिर बहू कहाँ से आएगी। रीत बनावल बा अपन पराया पराया अपन करे के बा। अपना लड़की के जन्म दी पोस पाल के बड़ा करी 20 साल 25 साल के, ओकरा बाद शादी करके पराया घर भेज देवे के बा। दूसरा केहू के लड़की के अपना घर के लक्ष्मी बना लेवे के बा। अब देखिए एगो लड़की अपना माई के कोख में बिया, मार के घर में मार देवे के बाद चलता लड़की रोती अपना माई से कहती है कि ये माई बेटा बेटा तो पूरा जमाना कहता, लेकिन हमके मार मत, हम धरती पर आवे के चाहता नहीं। ऐसे भी लड़की पराई धन होती है, कुछ दिन मायके में रहना है, कुछ दिन ससुराल में चले जाना है। लड़की रोती है कहती है कैसे कि अरे बेटा बेटा सब कहते कि बेटी का कोई मान नहीं। बेटा बेटा तो सब कोई कहता, बेटी के कोनो मान नहीं खे। कि अरे बेटा बेटा सब कहते। चुनू जी ध्यान दी बेटी के ये साल में कोगो कपड़ा किन्नी हो बहुत अच्छा। चलो तनी पूछे क्रीम पाउडर के फोटो खिंचाई महंगा महंगा लिखवा दिले बनी। हाँ बेटियां घर की लक्ष्मी होती है। कहना है कि अरे बेटा बेटा सब कहते। अरे बेटा भैला पर तो हजारों के मिठाई बटा जाला, एगो लक्ष्मी घर अला पर बाटी तब तो समझी। कि अरे बेटा बेटा सब कहते कि बेटी का कोई मान नहीं। कि मुझे बताओ दुनिया वालों कि बेटी क्या संतान नहीं। कि मुझे बताओ दुनिया वालों बेटी क्या संतान नहीं। मुझे बताओ दुनिया वालों बेटी क्या संतान नहीं। बेटा बेटा सब कहते बेटी का कोई मान नहीं।
कह दिया कि ये माँ हाँ हाँ बेटा एक दिन अगर बेटा नौकरी में चला जाए तो वापस नहीं आता टाइम से। लड़की कह दिया कि अरे बेटा चाहे छोड़ भी जाए कि बेटे साथ न छोड़ेगी, बाबुल का घर छोड़ भी दे पर दिल से नाता न तोड़ेगी। अच्छा इमे कितना लोग अपना बेटी से प्रेम करेला, हाथ उठा दे ईमानदारी से। के अपना बेटी के मानेला? रोमानी नहीं, अभी तो बियाह नहीं के। चाचा जी आप बेटा को ज्यादा मानते हैं कि बेटी को? क्या बात है, देखिए इन बात भाई, देखिए मानना चाहिए, बेटियों को भी मानना चाहिए। अच्छा अच्छा ठीक हो जाए, सब हो जाए। कहे बा बहुत बढ़िया कि अरे बेटा चाहे छोड़ भी जाए कि बेटे साथ न छोड़ेगी, कि बाबुल का घर छोड़ भी दे पर नाता कभी न तोड़ेगी, कि फिर भी बेटी को ये क्यों समझ पाता ये जहान नहीं। मुझे बताओ दुनिया वालों क्या संतान नहीं, मुझे बताओ दुनिया वालों बेटी क्या संतान नहीं, मुझे बताओ दुनिया वालों क्या संतान नहीं, मुझे बताओ दुनिया वालों बेटी क्या संतान। लास्ट अंतरा में लड़कियां कह दिया कि एगो दिन आई, हाँ हाँ एगो दिन आई कि घर में बीबी लाते ही बेटा तो बदल ही जाएगा, तब बेटी को याद करके माँ बाप का दिल भरे आएगा। भाई देखिए आजकल के जौन पतो लो आवता लड़का बाहर बा बेटियां फोन कर दिलो, ए सुन तनी हमार पेट गड़ता, उन्हें से तो नहीं खाना ले लिए पैक करा के, बबुआ खाना पैक करा के लिए बड़े, चावल दाल बिहाने के बचल बा सास ससुर खा ली। कहत हरी हर हर महादेव पूजा कमेटी कहाँ बनी हने बनी गमछी, क्या बात है, हर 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 महादेव। कहे बाप हारा हारा शंभो कि अरे डूबी रहेगी फैशन में बहू, अरे किचन तक नहीं जाएगी, जाएगी। नौकी पतोहिया कह दर्शन कि हमार नेल पेंट खराब हो जाई बर्तन धोए तो हमार चूड़िया भेज जाई। फैशन में ढेर रही, पहले चाची का की फैशन न रहा, अब आ गई, हम कहाँ फैशन कैले बनी, थोड़ा सा क्रीम लगा ले बनी बस, ज्यादा ना। कहे के बा कि अरे डूबी रहेगी फैशन में बहू, अरे किचन तक नहीं जाएगी, अब फोन करेगी पति के पास होटल से खाना मंगाएगी, उल तो टटका टटका तेल में छानल खा ली लो, सास ससुर का खाई बिहाने के बसिया बाई मम्मी बचल बा खा ली। इहे फैशन बा, अपना मेहरारू अपना अपना मेहरारू के साज के रखिए लो बाबू, छूटा है देखिए कहते रहे छूटा आए। अच्छा तो रउआ सब छूटा छोड़े में, जब रउआ सबके पैदा हुई तो वो छूटा छोड़ी आए, जैसन करनी वैसन भरनी, समझ ली। कहे बा कैसे हो कि अरे डूबी रहेगी फैशन में बहू, किचन तक नहीं जाएगी, अब फोन करेगी पति के पास होटल से खाना मंगाएगी, कि अरे चाचा चाची बेटियों का आकर न कभी अपमान नहीं। ऐसे भी लड़की आधा उम्र के खातिर ही आवेली, सो आधा दिन तो चल जाई ससुराल में, 18 साल 15 साल 20 साल 22 साल जब शादी कर दे पराई हो जाई। लड़कियों को पराई धन बोला जाता है, तो जितना दिन रखते हैं उतना ही दिन प्यार दुलार देना है। कहना है कि अरे चाचा चाची बेटियों का अरे कर न कभी अपमान नहीं, मुझे बताओ दुनिया वालों के क्या संतान नहीं, मुझे बताओ दुनिया वालों बेटी क्या संतान
क्या बात है। आई एगो शंकर भगवान के कि मन बिक रहल बा कि अरे तन बिक रहल बा हर पैसे के खातिर हर कफन बिक रहल बा। देखिए पैसा के कितना बड़ा चाची जी महत्व बा। एक लोटा पानी भी शहर में पैसा से मिलेला, गांव में तो बढ़िया बा, फ्री के पानी फ्री के खाना मिलता। चुनू जी के यहाँ जाई हेतना चावल खाए के बा हेतना मिल जाता, आधा गाय खा जाती है आधा भैंस खा जाती है। लेकिन जाई शहर में तब पता चलता कहे के बा कि अरे तन बिक रहल बा कि अरे मन बिक रहल बा कि पैसे के खातिर हर कफन बिक रहल बा। बिक रहल बा रहल बा धन बिक रहल बा पैसे के खातिर कफन बिक रहल बा मन बिक रहल बा। और देखिए दीवानशु बाबू की तरफ से छोटा बच्चा की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार। और बात बता दी, आजकल के जमाना में लोग घर में माई बाप के कोनो मोल नहीं खे करत। आजकल के जमाना में अच्छा में कितना लोग बाजी अपना माई बाप से प्रेम करेला, हाथ उठा दी ईमानदारी से। झूठ है तो सब लेके झूठ उठौले बड़ा सन। अगर माई कह दिए कि बाबू तनी आटा पिसवाले हो कोई हम ना जाए, हमरा तो प्रेम बा। अब बुझली मुंह में सांप के मुंह में अंगुरी डाले तो डसबे करी, आ गाड़ी गढ़ा में जाई तो फंसबे करी, बुझली। तो इसे कहत नहीं कि चुपचाप भजन कीर्तन होता होखे दी। चाची बोल दी, बोली पक्का। आए बेचारा के का बुलाई, ई रात भर घूम घूम बेंजू बजावता रहे, रात भर मेहरा रू पागल होके घूमतिया। बेचारा के का बोली, मोहे छोड़ दी। अब जौन है ना गाज गिरी चुनुए जी पर गिरी, छोड़ी बकौस देवे के बरा चुनू बाबा के एकदम काहे जी? हाँ यहाँ हाँ ई बात ठीक होता नहीं, रउआ सब हमारे तरफ से रहे ई ना जे पार्टी बदल दे। हाँ आई हई देखी पैसा बा तो सब बा, पैसा नहीं खे तो कुछ नहीं खे। अगर रुआ घर द्वार में पैसा रही नू तो और दोस्त यार 50 गो मिली है। अच्छा दोस्त के पहचान करे के बाद गरीबी में बुलाई, आ अंगना में भूया बैठा के खियाई, देखी जो में चिन्हा जी है कि अपन बड़े की पराया बड़े। अब चुनू जी बानी नू प्रोग्राम खत्म होता ले चल के नीचे जमीन पर बैठा के अब भात दाल चोखा परोसी, अगर खा ले तो बुझी भाई अपन बड़े। अगर कह दिले कि ना हम भूखल बनी तो बुझी कि ना दाल में काला ना पूरा दलिए करिया बा। तो कहे बा कि अरे हे पैसे से तू सती बा, अरे पैसे से यारी, अब पैसे पखूस रहे, अब पट्टी पट्टीदारी। अगर पैसा बा तो पट्टीदारो खुश रही। काहे अहे बाइक मांगे रहुआ अपन 500 के तेल डाला के दे दी, उजा के पूरा लौरिया आ 60 घूम के अहे खुश रही हैं। आ जहाँ कहनी कि तेल नहीं खे तो मुंह फूल जाई। इहे कहे के बा कैसे भाव लगल बा कि अरे हे पैसे से तू सती बा, पैसे से यारी, पैसे पर खुश रहे, मोटी मोटी दारी।
बिक रहल बा, अरे गम बिक रहल बा, खुशी बिक रहल बा रुक जाइए। हर हर महादेव पूजा कमेटी जवाहिरपुर से बहुत बहुत रुपए का पुरस्कार। हर हर महादेव, बाप रे गा, हर हर ना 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 हम ना कहे हर हर महादेव। अरे नाम 20 गो बा, शंकर भगवान के 20 गो नाम बा, जरूरी बा एक गो धराई आई कहे के बा कि खुशी बिक रहल बा गम बिक रहल बा। नाम बता दो बनी। अच्छा, अभिरंजन तिवारी के माँ मम्मी के तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार। देखी ये सब श्रद्धा हो, हमार पार्टी हो। अब हमारा पार्टी के पर्स अब खुली आचारा, हमार पार्टी होने दूर खड़ा बा, नीमन लागत नहीं कि है आके बैठ जाई सब, अच्छा लगी। कहे के बा कैसे, उ माँ जौन माई 9 महीना कोख में रख के पैदा करके बबुआ के पढ़ा लिखा के सियान को के शादी विवाह को के नौकरी खातिर बाबूजी खेत बेच देता रहे, घर दुआर बकरी गाय घोड़ा सब बेचा जाता। आज जब बबुआ मेहरारू पा लेता रहे, बहरा चल जाता रहे, जाते जाते कहता रहे कि जो है खाना बनावे खतीरा। माई बाप के भूल जाता लोग, माई बाप से कोनो मतलब ना, लेकिन याद नहीं खे कि जौन माई 9 महीना कोख में पल्ले बिया। कहे के बा कि माँ की दुआएं कभी खाली नहीं जाती और माँ की बद्दुआ को कभी टाली नहीं जाती। कि माँ की दुआएं कभी खाली नहीं जाती, माँ की बद्दुआ को कभी टाली नहीं जाती। और एक माँ ही है चाची जी जो बर्तन मांज के भी 5 बच्चे पाल लेती है, लेकिन आजकल के जमाने में 5-5 बेटों से एक बूढ़ी माँ पाली नहीं जाती। ये गलत बात बा। एगो इनार 5 गो इनार भर दी तो 5 गो इनार एगो इनार ना भरी, लेकिन गलत बा। कहे बा कि खुशी बिक रहल बा गम बिक रहल बा, पैसे के कारण वतन बिक रहल बा, बिक रहल बा, तन बिक रहल बा, पैसे के खातिर वतन बिक रहल बा। दूसरा अंतर दिखाओ तनी। देखी पहले के जमाना अब के जमाना में बड़ी अंतर हो गई बा। पहले के जमाना रहे जैसे काका चाचा के जमाना, चाची के जमाना, ये पहले के जमाना हो। अब के जमाना, पहले फोन फान ना रहे। नाम बता दो। दीक्षा कुमारी बबनी की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार, आशीर्वाद। आई भगवान से प्रार्थना, शुभकामना, मन के हर मुराद पूरा होके। कहे बा पहले के जमाना में अब के जमाना में अगर रहुआ घर में सुख शांति बात तो 10 गो संगतिया होले, लेकिन जब कोनो दुख पड़े तो लोग फोनवो ना उठावेला। एक दिन आके नरकटियागंज में फंस गई, नहीं समझ ली कि 11-12 बजे रात खान 12 छप मारे लोल पे चढ़ जी बजा के पुल पे, चुप चुप शांत रहो सर। गईनी नरकटियागंज में चाचा जी 11 साढ़े 11 बजे फोन कोई नहीं है के लगे, चुनू जी के लगे 20 गो फोन कोई नहीं। चुनू जी काहे के उठावे जाई, समझनी कि इबरा ले आवे के पड़ी, खियावे के पड़ी, बिहाने एक टाइम खियावे के पड़ी, आ तब ले जाके छोड़े के पड़ी। अब देखी दुख में जे अपन होखे उ चिन्हा जाला, सुख में तो सब के हुआ जाई। रोआ घरे शादी पड़ल बा सब लोग आई, लेकिन तनी दुख में बोलाई जे आयु अपन हो। कहे बा
रुक के बबुआ कि अरे है सुखवा में सब केहू अरे बनेला संगतिया आयो पनो पिरान होला अपरे जब फतिया जी आपन बानू चाचा जी उहो पराया हो जाला दुख में उहो छोड़ दी साथ कहे के बा कि अरे है सुखवा में सब केहू बनेला संगतिया अपनो पिरान होला अपरे जब फतिया है देखें कि नींद बिक रहल बा चयन बिक रहल बा नींद बिक रहल बा चयन बिक रहल बा पैसे के कारण चमन बिक रहल बा मन बिक रहल बा तन बिक रहल बा पैसे के कारण कफन बिक रहल बा हई पैसवा के मोड़ के जहाज काहे के बना देता रे बबुआ हम कहीं क्या हई पान हो काई अच्छा ई लइका नाम करी आगे चल के पैसा के जहाज बनावता अच्छा पैसा के जहाज बनावता जहाज के पैसा बना दी लइका आए आई बहुत बहुत रुपए का पुरस्कार नामो ना बतौलो आए राजन कह दी का कुछ हुआ अच्छा भजनवा खत्म हो जाए तब शुरू हो जाई कहे के बा कि अरे नींद बिक रहल बा चैन बिक रहल बा पैसे के कारण चमन बिक रहल बा लास्ट में देखी का देखावल बा पहले के माई में अब के माई लो में भी अंतर बा पहले के बेटा में अब के बेटा लो में भी अंतर बा केहू बुरा ना मानी अगर केहू के बात हमार बात केहू में सट जाओ तो बुरा ना मानी चुनू जी रउआ ए बेरा के बानी कितना एज होत होई यहाँ के 21 साल के बानी अच्छा टेंशन से दुबरा गइल बनी 21 साल के बेचारू भइले अभी अच्छा बेचारू 21 साल के भइले कोनो बात ना आ जब वो रउआ 5 साल के यहाँ के 21 साल के यहाँ के 3 साल के तो हम कहे 6 महीना के बनी आए हो आई पंडित जी के बकस दे ना पंडियो जी के ना बक्से टीका मारला से ना होई पंडित जी है ना ताकि आई पोचारा करा तो ना होई अब ध्यान होने मत लगाई ध्यान रउआ है ने लगाई भजन पर अरे ये लोग कलजू का परी होई लोग तन देखता नहीं कम से कम ध्यान है ने लगाई देखिए छोटका बाबू श्रद्धा और सब है आए सत्यम नाम है लइका के आई चुनू जी कहे के बा देखी पहले के माई अब के माई में भी अंतर बा पहले के माई अगर बेटा रो दी तो मेहरारू माई भाग के खेत में से चलिए दूध पिया